बाप रे पर्व त्योहार भूखा भूखा एगो पर्व खत्म होता तो एगो आ जाता। आदमी बुझाता एक कर धर्म में घड़ी न पहले आदमी रहे कि भूखत रहे या न तो हाथी ना छूटे। अब तो थकान हो जाता है, भूख से ज्यादा प्यास लग जाता है। का जन का करत है घर के लड़की फैकी बाई कि कुछ नहीं ओई का माने नहीं क्यों बुझाती ना हाथ धो के जब आइए होने तो बैठे सब पंडित जी फोन ना करता हम कथा सुने के बड़ी जोर भूख लाग रहा है। भूख लाग बर्दाश्त नहीं होता हमारे एकदम जल्दी जो हमारे बकरा बात जल्दी ये तो एकदम पेटू है तो सब नहीं होता कथा सुनने में 1 घंटा 1.5 घंटा टाइम लगे। मैंने पंडित जी उते आ गई समझो देखो अपन जूते लेके आए बनी चल अरे भाई ना छोड़े नहीं किस नहीं कहूं ना और सब रख ले अब होने के तैयार कर लीजिए बताओ ए भौजी ई न लुसु करे बिसन सुता हुई सन पर गली सब लगवा के राम राम चाची जी आ गए पंडित जी चली जा पंडित जी कबे का जोत ना बना जी देखो एगो भाई कनिया बाड़ी कि तन को ना बुझला कि भूखल बाड़ी एकदम चरफ फर रहेली आ तू बैठ के एकदम बुझाता कि पहले जाई नी अभी लड़की फैकी बानी दे दी बुझी जी पानी पी ले बड़ा से घर जाना तो कौन बात है है देखो त कनिया सब कर देल बड़ी ना ले जुतिया अपन हां मैं जुतिया है इधर रख ले चल पर गोल मंदिर में देखला मेरा जुटल बेसन ढेर मेरा तो झूठ गलवानी सा गीत तो गावत आने सा चल भाई चल होय त बुझाता कि एकदम पड़ गए बेगर समझावे के चाहिए हो छोटा जी के तो इहे लरुआ जे बोलती है अरे भूख लग अरे ओ मां जानी के भूख लाग गई बा आई जो दे नाक पले लगा दी हां भी लगाओ जा अपन का मतलब हो भौजी तेरू को जाए ना तनी कोनी मम्मी हमार जुतिया कथा सुनने में आवा चल वो ऐसे कर भी तो आने चला भौजी दाना कथा सुन के आज मन नहीं बढ़ जाए के ना और बड़की बड़की रह जाए तू जा चले के बता रहा पंडित जी नाय वाली बानी आप कथा सुनाई ना कुछ बात करे चले के मन नहीं के करत अब मनवा के कर बाटे सब कर दे पीछे से दिल लगाए तनी चल बुझाओ जी ये तो ठीक ना लगे मंदिर में जला आदमी तो मन शांति भई रहेला एकदम मन में ना ल लगा ल जकनिया अपने में आई बुझी जी तो बुझाते नहीं कि उतमे मधी के दिमाग में एकदम चंचल रहे के चाहिए मंदिर में जाके या बुलावे के चाहिए सब कोई दम लगा दे थार के लहरिया के गोर हो जाता कपड़ा लेके आई बहुत ज्यादा सब आए भाई परसल कोई रहे नानी में ना कपड़ा तो छोड़ देले रहे वही छोड़ ले रानी जो ने गिर गए रहे लेके आ रहे झोरा में से गिर गए रहे तो का हो तारा मांगिया में सिंदूर नहीं खिला भुला गई बालू ये कुछ करे दी यार बड़ी यारी कनिया के बोलत तब बाकी हाथ में चूड़ी डालियन त कुछ डालियन के बाद में क्या से भगे रही कर माई आ चल मैं जल्दी चल उठे के हमरो चल जा भौजी उठ से जुतिया माई जैसे हमार परिवार खुशी से भरले बड़ वो सही आगे चली जा जल्दी से मम्मी चल नहीं रहो हम जाता नहीं का कहता ताली सुते हमारा बात तब ये ठीक जा घर दुआर देखी ताला मार दिया लिया के जा कर सब चल आगे तू चल रुकता ना सब मेहरानू बैठ गइल बैसन कथा सुने खातिर अपना अपना छत पे हमनी के टाइम लागता ना करम हम अपना ना महल्ला भर में त ई पतो बेटी बैसन की अपना में सुन हसना चल मैं सुना तू तो पहले ही ई नहीं के उसकी शादी ले तो लिए रहती तो हम ही पढ़ देले रहती एमा मंत्र पढ़े के बाकी कथा सुनने के रहला कहे के रहला अपने में के जुतिया ते को होई कोन त सब जने अपन जुतिया रख देल बड़ गए में ना हां रखाई बा एगो भूला तो बानी है घरी कथो अरे भौजी गुगला के उठावा मुंह देखा हां अब ऐसे कर ला कलहानी के कह जान तुम्हारे कथा बा अरे हो ठीक बा हो कनिया हां इने रौरे कहीं चाची जी अरे जानत है जान तो जानो कथा याद बनू अरे याद बा भैया ऐसे ही कमेंट्री करते ही अरे का करी हो बूढ़ पुरानिया भाई भूला नहीं लाग जाला याद तनी सोच ली 2 मिनट सोच ली कोनो बात ना
ओकर बाद चाचा चाची कहब ओकर बाद से तो कही हम देखा कोनो पर्व भूखनी तो मंदिर से भूखनी ई ना के चोरी छुपे कुछ खा लेनी आजकल बहुत कन्या करत है बेटी को ठीक बा तो ई बेटा खातिर जुतिया दी भूखल बा वो पे असर जाला तू तो खा पी ले लू बेटा बेटी पे लागे ना ऐसे कहानी कहतनी तो समझिया जाई ना नहीं पूछी जी सुन ली सुनत है भाभी के एको तवरी लूर ना ध्यान कहां बता ताकत न उधर ई लड़की हमर एकदम बुझल कि कन कहिया ई सीखी कहतनी कथा एगो गांव रहे गांव में एगो चील रही एगो सियारी रही दोनों जनी बहिन रही जमाने हां आ दोनों जनी के एक घर में बियाह शादी भई रहे दोनों जनी रही जा त का भइल कि दोनों जनी खूब मिलजुल के रहत रहे जा गोरे जे जंगल में लकड़ी काटे खातिर अपन बियाह जा पकास जा खास जा बढ़िया से रहत हां तब का भइल कि गांव में राजा रहत रहन आ राजा के एगो बेटा रहने कहीं लइका रहन खाली कहीं हां आ उ लइका कुछ लड़की ना रहे अरे बिचवा में भाई सुनी ना पहले बतिया अच्छा तो एगो लड़का रहन उनकर आ वो लड़का बीमारी के वजह से कि का मर गइल ओही दिन जइया जुतिया रहे आ उ चील सियारिन दोनों बहिन भूखल रही जाए जुतिया आ ओही दिन राजा के बेटा मर रहन तब मर गइल रहन तब दाह संस्कार सब कुछ कैलस राजा के लड़का के ले जाके आगा माने जमीन में दफना दिहल जगह के आ गेल जा चील सियारिन दोनों बहिन जुतिया भूखल रही जा सबके मान जेकरा घर दुख बा उ रोई धोई करबे करी ओकरा बाद का भइल कि पीछे से बाई सियारिन देख लिहली कि कहाँ मान दफनावल जाता राजा के बेटा के अब इनकरा बेचैनी ले सले रहे कि कहिया भोर होखे कब भोर होखे जुतिया के बिहान होला कि हम जाके उनकरा के निकाल के खाई ठीक है इनका तो भूखनी तो कहली चिल कहली कि देखिए सियारिन कुछो हो जाए चरण मरण मत करे है ठीक बा जुतिया भूखल बाड़ी तो कहते कि ना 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 करो करत करत सबर करत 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 उनकर ना रह गई सियारिन के तो जाके चुपके से आ राजा के बेटा के निकाल के आ खूब खइली ले जाके चुहानी में भूखल तो हाँ भूखल खा गई तो चील आइली घरे तो गोली घर में तो चरण मन मार सुना ताटे का बाजा तक खाता गोली देखो तई तो उहे खाता अब जान जब उ चील देख के तू हो गइली कि जुतिया भूखल बिया आ सब नाश कर देलस फिर खा के तो नाश ये सब अब का तनी याद नहीं किया तो भुला कौन बात ना अब जान यही से कहल गइल बा आ वे कोइली सियारी ना बाद में उनकरा के सजो भगवान दियन जुतिया माई सुनली आ उनको काल गुने कुछ भइल लइका फइका तो उनको साथी सही यही से कहि ना कि कोनो पर्व करे के चाहिए तो दिल मन आत्मा साफ करे के चाहिए ठीक बा केहू के में झांसा मिला के कि चुपके से कोई नहीं खे खा ली तो ऊपर वाला से कुछ छिपेला ना सब देखेला ठीक बा जय तू कन्या कुछ नहीं सीखले अपन माई बाबू से ना तू कुछ कह घूंग मानी लागता रात पर तो ए ना तू चंपा चले दी कुछ कहता है पता ये खाना नहीं नहीं मैं लजाता ही ई त अपन बेटिया के नाम अजीबे रखले बाड़ी एगो नाम लौकिया प्यार से कहली लौकिया नेनु हो चार को कहिया कहिया चार को खत्म हो गेले एगो पांच को पूरा दिए गौरी कह के ना हां एगो रहे कि एगो भाई बहिन रहन जा वो भाई बहिन में बहुत गहरा प्यार रहे खूब प्यार रहे भाई बहिन करत रहल बहुत है माने प्यार भाई ऊ है समझा भाई बहिन तो कमल के फूल उगर है एगो बहुत बड़ा को पोखरा में मार कमल के फूल उगर है तो गोई रहन जवनी घुमावे अपन बहिनिया के ना तो बहिनिया कमल के फूलवा देखली ना तो कहत ना ना ऊ भैया बा कि ये दीदी हमारा के कमल के फूलवा निकाल के दे ना हमारा ना हम ना जा पाए तो ऊ कहते कि बाद में ली है ना कहता भैया कि ना अभी जाके लाओ कमल के फूलवा तो गोइली ढुकली न तो उ कमल के फूल ना रहे उ एक तरफ से पिचास रहे भूत रहे और कमल बन के उगर खूब सुघर और भाग गइल
वो गोली कमल के फूल निकाले जैसे निकाला रही ना वो और ही आगे बढ़ते जाता पनिया में। तो ये ना इनका नहीं के बुझात फिर चलले जाता है बढ़ते जाता है वो बढ़ते जाता है उसी बढ़ते बढ़ते कमल के फूल में वो चलते गोली बस डूबे लगल। अब डूब गोली अब भाई खूब चिल्लाते रह गोल का कर सकता नहीं कहीं बहनिया खूब प्यार खूब भाई रोवत डूब गलू तब गांव घर जुटल का भेल तो पानी में बहुत रहे पानी बिछत बिहान मुड़ा घर जाके नायत तो एगो सुगा रहे सुगा पोसले रहे बहिनी उहे सुगवा जाके आ मुड़ी हिलैलस आ लागल एठू करे आ जब पानी के अंदर गई रही तब पीछा सवा में का के कैद करके रखले रहे लड़किया के तो कहली लड़किया ना हां पाताल के नीचे पाताल के नीचे तब उ कहली कि हमरा के तू काहे कैद कइले बड़ हमारे को भाई बा हमार परिवार बा रोत होई तो कहता कि ना हम तारा के ना जाए दे तू हमारे साथे रहबू आय अपन का करत रहे ए बीन कान काट रहे लकड़ी के खांची उहे बिनवावत रहे ना जाए देता तो खांची बेचला सब का हत कहाँ तो बिनवावत रहे तब न गांव घर चूटल पानी बिछल निकल तो वही सुगवा कहता न आवाज देता कि माने वही में से बहिनिया बिया न तो सुगवा के साथ कहतिया कि ए सुगवा तोर सुगवा कहत कर ए सुगिया तोरा भैया रोवेलन तोरा पापा रोवेलन कहाँ बाई रे सुगिया माने खूब बेचारा रोधना पसार के रोत रहा तब जब पानी बिछा निकलाए न तो लड़किया के अब मर गई रही में रहत जिंदा थोड़ी ना तो अपना इतने कले रहे तब बाल लौकत रहे तो कहनी कि कपार के बाल जब निकाल गई ना तो लड़किया मर गई रही अब भैया बा वो जिगे सुन के देख के हम ही ना कहले रहती कमल के फुलवा लावे के ना हमार बहिनिया हमरा के छोड़ के बोल यही से कहल जाला कि हर चीज खूबसूरत चीज निमने ना होला ओकरा में दागो रहेला यही से सोच समझ के रास्ता चले के बाद एकरा से का सीख मिलता सीख कुछ मिलल बढ़िया चला जा हो गल ना 5 गो कथा ठीक है चलो जा गोड़ लागल जा अरे हमारो को कम से कम गोड़वा लगाबू जाई हो कुल कहे के पड़ी खुश रह जा जैसे जुतिया माई के भूखल बाई जा भगवान का बेटा बेटा पतो सब कोई हमर खुश रहो और ऐसे बात दे हमरा के ढेर आशीर्वाद अच्छा हो गई चल जा ढेर हो गई आई जय है जुतिया माई गोड़ परिवार खुश रहे जल्दी लइका होखे अब चाची जी हिनकरा के गोड़ लागे के सिखैले नहीं खिनका लगल है कनिया बाहर औरे में बड़ दिखनी हम गोड़ ना कनिया जा तारी सीख जे नहीं नहीं चलो हो तुम्हारा बताओ हम अब जाके जी में जीव पलर बा के रखनी तो तनी बुझाता कि पेट में गुदी बा भगवान ही थोड़ी कहले बहन के अपने बेटा के जियावे कोई तो तू अपन जान दे दी है कबे छपिटा के आ कहता नहीं मम्मी जी भूख लगी भजी ई का रे है का जाने के ना कचड़ा करके फेंक देले बा अरे तू का त ना तू झूठ बोलत है ना कि हमर फूटल बा कि मारा पड़ल बा हमरा उठिया का मम्मी जी मम्मी देख सेब खात रहली हो अरे एकदम ई सत्यानाश कर देला एकर भूखला न का रह गइलन बताओ एकर इतना बर्दाश्त नलजी हमारी बर्दाश्त ना होइल का रे तोरे लक्षण ही रही त छोटा की तो क्या असर पड़ी आज खाए जाला मुंह में कर ना गुडाला लगे खइले बानी हे गले भूख अभी हमर छूटल रही अभी छूटल बताओ केरा खा के आई तू काहे के भूखली से रे तो भगवान थोड़ा हमरा ले आके कहले तू तो अपन पेट के शांति कर लेली से आ बाल बच्चा पे कुछ होई आ भगवान ना करस रे जुतिया माई कुछ ना करस कि अनर्थ हो का कुछ हो जाए तो तू कहां के रहबी स ए मम्मी जी खइले नहीं खिरे वो खा कितना झूठ बोलबू झूठ बोल के बहुत होखेला
एकदम उबी आइले बैठ कर सने जो तुमके मुंह में करना कर मन के हाथ बोलवा दे कोई के बोलवा दे तुमके भूखा लगा कुछ नहीं थे हां तो बोली और हमरो के को खाए के ना मिलल हटे भाई ना छोड़ ले मैं ही छोड़ के चल गए जगह तो करा तो इनके बात के हमारा फर्क पड़ल बा हम ना मुझे लागे जरे कहते नहीं कबे भूख लागल पूछले नहीं तू अरे ये भूखा है पर बुझाया के बिहान में नहीं हुई कबे जी झाड़न भरे अब जाके खाने तो बुझाता कि खाना और पानी पेट में कोई बहुत ज्यादा अभी 1 घंटा रुक गए रहते न पर आने से मैंने कॉल जाते